रामराव महाराज। रात्र भरेर बड़े प्रेमे के साथ भजन चाले। चाले, चाले। पण ओ दोयन हाबल दर्शक, तूप आहे दुधात पण दाविता न येत। वा, वा, जरूर। कोनी काई? घी दुधेर माईच छ। पण कना? म्हणतुनी नवनीता तैसे घेया नंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। वा, वा, वा। जना दुधे माईती घी तयार करेर छ। वा, वा। दुधे माईती घी तयार करेर छ और सारू मंथन करणा छ। म्हणतुनी नवनीता तैसे घेया नंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। वा, वा। पच ओ माई याडी माऊली दूध काढन जर देना के, हा। दूध गरम करच, दूध गरम करेर नंतर वर मंथन करच, मंथन करेर वर माईती शुद्ध नुळीर गोळा काढच। हा, वा। पण नुळीर गोळा काढे कन तीच घी कोनी हुयो। हा, वा। पच ओ माईर विकार बाळणू लागच तपान। हा, वा। जना शुद्ध घी वच। वच, वच। करतानी कच, तूप आहे दुधात पण दाविता न येत। हा। पच घी अंगाडी छ की दूध अंगाडी छ? ई को अंगाडी? हा? हा, ई को कवरून अंगाडी? घी तो दुधेमच छ नी। हा। पच घी अंगाडी छ की दूध अंगाडी छ? वा, कुकडी अंगाडी छ, की इंडा अंगाडी छ? एक दन काई वेगो चरण महाराज। हा। एक माटी चोरीती घोडो लियायो। हा, लियायो। घोडो लियायो, घोडो ले जायेर नंतर घोडेर भाव मालम छेनी, चोरीर घोडो। पावनी। घोडो ले जान बजारेर माई मांडीनो। मांडीनो। अब व्यापारी आव, आव। हमार गोटे महाराज सरीका आव। आव, आव। अन वोन क, घोडेर किंमत काई छ? काई छ बा? अभी चोरीर घोडो एन घोडेर किंमतच मालम छेनी। मालम छेनी। कोनी काई? हा। ई क, तूच क नी काई किंमत छ को। हा, हा। हमार महाराज सरीका आयन 50,000 घोडो मांगो। मांगो। येन वाटो काहीतरी किंमत ज्यादा छ के लागो। कोनी, कोनी के लागो। कोनी काई, 50,000 मांगरोच, काहीतरी किंमत ज्यादा छ। हा। 50,000 दुचू काई के लागो, जो बक्कम चलेगे असे मांग मांग। हा। दुसरो आयो एक व्यापारी। वा, वा, वा। वो बी मांगो 70,000न। हा। वोनी बी के लागो, दुनी के लागो, घोडेर किंमतच मालम छेई, चोरीर घोडो। चोरीर घोडो। कोनी काई? हा। तिसरो एर पेक्षा डबल चोर आयो। आयो, आयो। एर पेक्षा डबल चोर आयो। काई किंमत छ के लागो घोडेर? हा। तूच क नी के लागो। तू केरो वतरान लुचू ढेर के लागो, पण मग घोडो हाकालन देखूच। हा, वा, वा। घोडो हाकालन देखूच, ओर पेक्षा डबल चोर रू। हा, होय। हाकालन देखूच, येन वाटो हाकालन देख के लागो। हा। घोडेर लगाम कस दिनो, हाकालन देखो, जू हाकालो जूच पर झल्लो। पर झल्लो। होटो लायोच कोनी। लायोच कोनी। पेलो गिरायक आयो, कतरान वेचो के लागो। लाय वतरान। चुळमुळ करा केला, चुळमुळ करा माटी, कतरान वेचो के। कतरान वेचो केला, लाय वतरान देना केला। चोरी रे, चोरी मत चोरी। तो वर सारू चोरी, ई घोडो छ आपणो शरीर। हा। ई जो आहे वसो न जाणू भा। हा, वा। कोनी काई? काहीतरी किंमत करणू ये। हा, वा, हा, वा। कारण काहीच। सद्गुरुनाथ महाराज की जय। बोल गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। भाई चायरा बोले दे मेरी आशा मिटो यार। ए भाई चायरा मेरी आशा मिटो यार। ए भाई चायरा भाई चायरा भोळे धर्मेरी तरस मिटाये। धर्मराजा तरसेती व्याकुळ छ। धर्मराजा तरसेती व्याकुळ छ। धर्मराजार भाई भीम, हा। अर्जुन, सहदेव, नकुळ चार भाई छ। हा, वा। धर्मेन वाटो मार भाईन पाणी लेन जर मेलो, हा, वा, वा, वा। तो मार तरस मिटावच के लागो। हा, वा। जातानी कुवल्या परती पाणी लावच। लावच। त्रास लागी ओ भोळे धर्मेन। कन बलायो भाई भीमेनो, पाणी लायरो। भाई चायरो। जना भीमेन बलायो। भीमेर हातेर माई झारी दिनो। हा। अन बंधु मार तरसेती जीवडा व्याकुळ वेरोच के लागो, एक कुवलेप जान पाणी लिया। लिया, लिया। अब वो कुवलेप पर पाणी लायेर असो अधिकार र। कसो रे? जना वो वावडी पाणी लेन काई जाईस, हा। तो जेतोन वाटे पर घडी आव, हा वा। वर उत्तर केवण लागन, जेर बाद में पाणी लावण। लावण लागन। अब एवढी ती जाता वेळेस काई वेगो भीम। काय वेगो? जाता जाता भीम। गावडी वे पडारी। अरे! उदावडी उठाना। आहा! वरे लवारी ने पिरी। बोल भाई, बोल, बोल। पाणी लायरा। ए भाई जायरो। जाता वेळेस गावडी वे पडरी। अन होटो तोळासु गावडी उठन वर लवारी निपी। वावडी वाळो कच, पाणी लेजारोची बाबा, पेवरा काढरोची वावडी माईती। पण तोन वाटेवर आताणी काई घडो जको उत्तर का केलागो, बाद में पाणी लेजो। हा वा। ओ मालकेन कच बाबा, म एवढी ती जाता वेळेस केलागो गावडी वे पडरी। वा, वा, वा। होटो आतू वेळेस केलागो वास्तविक लवारी गावडीन पियन चावच। हा, पियन। जको लवारी वो गावडी जको लवारीन पिरीच। पिरीच। वर उत्तर काई वच केलागो, मन आईनी बाजूर माई बेस केला। बाजून बेस। धर्मराजा तर्शाती व्याकुळ छ। हा। वावडीर पाणी लायेर बंधन छ। हा म्हणे। पण धर्मराजा वजी काई विचार कीदो। कीदो। भोळो भाई धर्म। पराया जुडेला। हा, हा, हा। हाते बाय जारी। वा भाई। पाणी आलेलो। वा भाई वा। भाई साहेब। हाल्या मुंडेती चारो खानो। बोल भाई बोल। जाता हाल्या मुंडे सामुती चारो खारो। हा, हा। होटो आतो वेळा कुसडी सामुती चारो। वा, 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 वा। कोनी काई? हा। अब वावडी तो बंधन छ पाणी लायेरो। हा, हा। जाता वेळेस मुंडे सामुती चारो खारो छो। शाबास। होटो आतो वेळेस कुसडी सामुती चारो खारो छो। अरे वा, वा। यार उत्तर काई वच आईनी केलागो, सुई बाजू माई बेस केलागो। हा। भीम आणि अर्जुन दोई बाजू माई बेस के। हा। धर्मराजा तर्शाती व्याकुळ छ। हा। भाई राय राय। भाई साहेब। वण विचारो काई हो केला, म केलागो जाता वेळास। हा वा। हाल्या मुंडे सामुती चारो खारो। चारो। होटो आतो वेळास केलागो, पुछडी सामुती चारो खारो। वर उत्तर काई वच आईनी केलागो, बाजू माई बेस केलागो। हा, बेस। ये भी बाजूर माई बेसगो। हा। भीम भी बाजूर माई बेसगो। हा वा। अब धर्मराजा तर्शाती व्याकुळ छ। हा। पण धर्मराजा काई विचार कीदो। हा वा। भोळो भाई धर्म। पराया जुडेला। हा। साधे भाई राव, दारा पाणी आलेलो। अबे! बोले धरा बेरे आजा बेटा। भाई साहेब। बोले धरा बेरे आजा बेटा। हो, सादेव पाणी लेन जारो छो। हा वा। सादेव पाणी लेन जाता वेळा। हा वा। मोठे मोठे भाटा वेताणी पुरे माईनी हेटो वेन जारे। जारे, जारे। अन होटो आतो वेळास बारीक भाटा वेताणी उच्चा आरे। हा वा। यार उत्तर काई वच आईनी केलागो, बाजूर माई बेस। बेस, बेस। धर्मराजा तर्शाती व्याकुळ छो। हा वा। तिन्ही भाई बंधनेर माई पडे छो। हा। कोनी काई? हा। पछ लेगो लार नकुळ। हा। नकुळेन कच दोई तिन्ही भाई जाताणी केलागो बंधनेर माई पडे छो। हा। पाणी लाय कोनी, धर्मराजा कच म तर्शाती व्याकुळ वेरो छो। व्याकुळ वेरो छो। वा भोळो भाई धर्म। मेरा साथ रहना। अरे! भाई जारी राव, बाजू पाणी लिया जानो। भाई बोल। पाणी लायो। भाई साहेब। जना सादेव आखरी प्रिय तो पाणी लेन जायन। सादेव पाणी लेन जारो छ। जना 10 वावडीर पाणी, 10 वावडीर पाणी, 11ही वावडीर पाणी 10 वावडीर माई भरारो छ। 10 बी वावडी भरान उचेन पाणी वेन जारो छ। होटो आतो वेळा जो 11वी वावडी काई छ, 11वी वावडीर माईर पाणी 10 वावडी माई भरान हेट रडरो छ, पण 10ही वावडीर पाणी ती एक वावडी भरानी। यार उत्तर काई वच आईनी केलागो। पण धर्मराजा स्वतः चलोगो उठ। तर्शाती व्याकुळ छ। कोनी काई? 10 वावडी एक वावडीन भर सकेनी केलागो आणि एक वावडी 10 वावडीन भरन उचेन पाणी रेडरो छो। जना धर्मराजा चलोगो स्वतः। धर्मराजा देखा चारी भाई बंधनेर माई पडे छो। काई भीमेन विचारो पेलो प्रश्न। भीम, तू पाणी लायेन आयो तो। कसे करता पडो ई बंधुराज? ये वावडी अधिकार असोच केलागो पाणी लायेन। म आता वेळास केलागो गावडी वे पडरी। होटो आत वेळास केलागो गावडी उठताणी ओर लवारीन पिरी।